और कहेंगे सरस्वती जी के लिए कि तोहरा चढ़ैबो गे बेटी सगो नहरा दिया गे सगो नहरा दिया गे किया गे बेटी जोगा जोगा मांगी ले से नोरवा गे बेटी किया गे बेटी जोगा जोगा मांगी ले से नोरवा गे बेटी तोहरा चढ़ैबो गे बेटी सगो नहरा दिया गे सगो नहरा दिया गे किया गे बेटी जोगा जोगा मांगी ले से नोरवा गे बेटी किया गे बेटी जोगा जोगा मांगी ले से नोरवा गे बेटी क्या ओहो पहिले चढ़ाई हो गे बेटी पंडित भवनवा गे पंडित भवनवा गे पहिले चढ़ाई हो गे बेटी पंडित भवनवा गे पंडित भवनवा गे किया गे बेटी तोहरा के देतो वरदान मांगे बेटी किया गे बेटी तोहरा के देतो वरदान मांगे बेटी ओहो आर दिया दोसर चढ़ई हो गे बेटी बाबा जे पुरनिया गे बाबा जे पुरनिया गे दोसर चढ़ई हो गे बेटी बाबा जे पुरनिया गे बाबा जे पुरनिया गे किया गे बेटी तावारे चढ़ई हो अपन दादी गे बेटी किया गे बेटी तावारे चढ़ई हो अपन दादी गे बेटी
सगो नाहरा आगे कि आगे बेटी